हो गे? आई, कहाँ गे रहेव जी? अरे, तोर कहे के मतलब घर में रात दिन बइठे रहूं त तोला अच्छा लगही? त कइसे वो, घर द्वार के चिंता नइ हे का तोला? कसो, मोर घर में का कमी हे बता तो ते। नहीं, एदे धान चाउर के दिन हे जी, एदे रोपा घलक बाँचे हे लगाए बर। वो तुमन ओती ओती जात हो, गली अरे, गली त उही चक्कर में तो गे रहेंव, दू चार आदमी जुगाड़ नइ करबे त थरहा कइसे जगाबे? आई, मतलब बनिहार खोजे जा रहेव? बनिहार खोजे ल गे रहेंव। आई। ये बता, खाना पीना तैयार हे कि नहीं हे? हाँ, बना डारे हूँ जी सब। खाना बन गे हे ना? अउ वो टूरा कहाँ हे? वाह, ये जी सुबह के निकले हे, अभी तक पता नहीं हे। अच्छा, सुबह ले घूमथे अउ अभी तक तोला पता नहीं हे? त वो। त ते महतारी काबर बने हस? ले, मोला बता के जाही त तो वो टूरा। मैं तो तोर चाल चलन ला देखथंव, तोर टूरा के चाल चलन ला देखथंव ना, का खा के जनम करे हस तो भगवान जाने। कइसे? चेज भाजी। चेज भाजी वाली। ते जइसने तइसने तोर लइका हे। तोर दिमाग कमी हे त तोर लइका के दिमाग कमी हे। ए दे वो, मोर झन लड़, एक ठा बात ना बताए भुला जात हूँ तोला। का बात हे? ए दे वो, समधी घर डहन ना फोन लगा रहे। ते फोन लगा रहे? त? काबर? ए दे वो, लोग लइका मन हा, ए दे बड़े बड़े हो गे अउ जवान हो गे, अउ वो लइका हा कतका दिन ले मइके में रही? शादी करेन ते वो। हाँ। बचपन के शादी करे हन ते। अच्छा, अच्छा। त कतका दिन ले मइके में रही जी, ओकर ले ना गौना बराती जाबो कहत हे जी। बने कहत हस। तोर लइका के ठीक ठिकाना नइ हे, अउ पर के बेटी ला घर में ले लानबे, ये अच्छा बात हे? वो तोर बेटा चला सकही लेढ़वा ह? आई, काबर चला नइ सकही वो? अच्छा, वो दिन भर वो गली, वोकर घर, वोकर परछी, वोकर डिहारी में घूमथे, अब बहुरिया लान देबे त पोसही वो हर? नहीं, रातो ते चिंता मत कर जी, बहुरिया आनबो ना त हम सब सुधर जाही। मैं नहीं जानों भाई, ते कइसे करबे ते जान। हाँ जी, जाबो जी, कइसे नहीं जाबो? काबर जाबे? बने जियत खात हस त मन में नहीं आथे, ये गोड़ के फांसी ला ढेंटू म लगाबे। नहीं, ओहू लड़की के ओकर जिंदगी बर्बाद करबे, वो मइके में बइठार के। अरे, ओकर मइके में रही त कोई दूसरा दहा खटे बर चल दिही। अब तोर घर में आके बिचारी के जिंदगी ल बर्बाद करही। काबर दूसरा दहा जाही दाई, बचपन के शादी कर दे हन। ए दे वो, पहिली तोर लड़का ला सुधार ले, ओकर बाद बहुरिया लानबो। नहीं वो, जब ला के आनबे ओला ना, पूछूं, ओकर बाद जाबो। ले चल, ठीक हे। इही तो तोर मीठ मीठ बोली हे, मोर दिमाग ला पागल कर देथे वो ईमान से। सही। कड़कत रथंव, अउ कहीं एक शब्द गोठिया देथस ना, तब बिल्कुल तोर बर फिदा हो जाथंव। जानथस? अरे, जब तोला शादी करके लाए ना, उही दिन हर मोला याद आ जाथे। कइसे बताओं? बता ना। जब रात के मैं सोए रहंव अउ 4 बजे रात के तैं उठ के हौला पकड़ के बोरिंग ला पानी बर जात रहे, हाँ, वो। त तोर गोड़ के पायल कइसे बजत रहिसे? कइसे बजत रहिस? अरे, उही पायल के झनक अभी भी मोला याद हे वो। बताओं? बता ना। बहावत बिना चुनुर चुनुर तो। बहावत बिना चुनुर चुनुर तो। पैरी हा सुनाथे का। ईमान से वो, उही तो पायल के झनकार हे ना, अभी तक मोर कान में गूंजत रहिथे। साउंड ला कम कर देथस ना रे होशियार साले। का कहवो सवरे की मोर जीवन बाधे। का कहवो सवरे की मोर जीवन बाधे। ये पारा परोसिन के मन ला जलन हो जाथे। का कहों वो सौरे की, मोर ठीक हे, त कहाँ गे हे वो टूरा ह ना? मैं जात हँव, ओला आज खोज के लानहूँ। ले जा वो, जल्दी आबे अउ। ले ठीक हे, मोर आवत तक चाय पानी बना के रखे रहे। हाँ। कहाँ चल दिस हे टूरा ह? चल भाई, जाके देखथँव कोन डहर गे हे तेला। आय, अब का करबे, दाई ददा तो घर में हे। साले तलाव जात हँव, एक ठन मछरी फंसा के लेगहूँ, ददा खुश हो जाही। हैं, खाही नहीं का? अरे लोहा के गेड़ी गेंगरवा के चारा, अरे लोहा के गेड़ी गेंगरवा के चारा, धोखा में फंस गया ये मछरी बेचारा। ओहो, अकबर तेल पिया हे, फक ले छोड़ दिस रे। मछरी बेचारा हे, मछरी बेचारा। मछरी बेचारा हे, मछरी बेचारा। मछरी बेचारा। लोहा के गेड़ी गेंगरवा के चारा। धोखा में फंस गया ये मछरी। एक ठन फंसत हे। कम से कम एको ठो फंस तो जा, दाई के ददा के पुरता। चल, ले लगा दादा। अरे लोहा के गेड़ी गेंगरवा के चारा, धोखा में फंस गया ये मछरी। लोहा के गेड़ी गेंगरवा के चारा, धोखा में फंस गया ये मछली बेचारा। एला दुनिया भर ला खोजत हँव, अउ ये तरिया में आके ये टूरा मरत हे। हाँ। ए टूरा! फोन कर दे। ए! जा ना घुच। जा। एला देखत अब मोला घुच कथे। ए ना बुड़ा ना रे। ए टूरा! बुड़ा ना रे। अरे! ए दादा! दादा कर। ए, ते कहाँ पर आए हस गा? चुप! हैं? तोला कोन कहिस तो यहाँ गरी खेलत हस रे? मैं चाहे हूँ। तही चाहे हस? हाँ। अउ गरी खेलते कइसे करबे? ए, लेगू ते नहीं खात। हमन कब मछरी खाथन रे? मछरी नहीं खान? कब मछरी खाथन? कब खाथन यार? रांधबे तो खाबे। चुप! हमन महाराज के जाथन, हाँ। हमर घर मछरी, कुकरी, अंडा फंडा कुछ नहीं चले। नहीं चले। अउ ते काकर बात मान के यहाँ गरी खेले बर लगाव करे थपरा। ए, सोच ना समझ, बिना विचारे गरी आके खेलत हे। चुप। ते गारी। अउ कहीं कहि देबे तहाँ ले रोथे। गारी देबे ओइसने। चुप रह। नहीं गारी दँव बेटा, नहीं गारी दँव रे। नहीं गारी दँव। नहीं गारी दँव बेटा। चुप पर जा। चुप हो जा। हाँ। अउ हाँ कथे। चल उठा, गरी ले उठा। काय? गरी ले उठा। का बार? तरिया फेंक। डंडा सहित तरिया फेंक दो, गरी खेलना नहीं हे। ए, आज नहीं खेलों, काल नहीं खेलों। चुप रह। हमन कभू नहीं खेलन बेटा, महाराज के जाथन, गरी खेलबो तो गांव भर हमन ला हाँस डारही। हाँ। एला हटा, एला फेंक। आज के बाद ये गरी खेलना बंद। तोर दाई ह वो दहा खोजत हे, चल जल्दी चल। तमाशा होत हे। तोर दाई खोजत हे? ये देखे गा, एला वो डौकी ह जनम करिस हे, मोर जिंदगी ला खराब कर दिस। तोर दाई, तोर दाई खोजत हे तो जा ना। चुप बे। अरे तोर दाई खोजत हे बेटा, तोर दाई ह खोजत हे। अच्छा, तोर दाई, तोर दाई खोजत हे। ये उल्टा के सेती तो मैं अइसने होत हों। अरे तोर दाई नहीं, मोर दाई खोजत हे। हाँ, मोर दाई खोजत हे। ये दे, अभी सीधा में आ गे। चल। हाँ, पई कर ना। ए, हाँ। ये अड़की जबरी बूढ़ा डोकरा ला तोला पई करहूँ रे। हाँ, तो पई नहीं करबे तो मैं नहीं जाऊँ। चुप। आगू, आगू चल। नहीं, तो पई कर, पई कर ना गा। नहीं जा। वो नानुक लइकापन के ला अभी ले सुरता ला राखे हे। पाटघोनी कर, पई कर, तब जाहूँ कथे। बेटा, ओए, उठ। पई करबे? ले पाटघोनी कर दूँ। हाँ, ले पई कर। ले कोकर ना गा। हाँ, अब कोकर ना गा। ले। चल, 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 चल। ए चल मेरे दादा, चल, चल मेरे दादा, तेरे पाँव पड़ता हूँ, पाँव पड़ता हूँ, तेरे हाथ जोड़ता हूँ। चल मेरे दादा। मेरे दादा, चल मेरे दादा, तेरे पाँव पड़ता हूँ, तेरे पाँव पड़ता हूँ, तेरे हाथ जोड़ता हूँ। चाँद हुआ रवाना, सुबह से निकला तारा। चल मेरे दादा, चल मेरे दादा, पाँव पड़ता हूँ, पाँव पड़ता हूँ, तेरे हाथ जोड़ता हूँ। चल मेरे दादा। अइसने गिराबे। चुप! मोला गिरात हे, एकर तमाशा ला देख, अपन हर रोत हे। ले दाई ले बताहाँ। कोन तोर दाई ले बताबे रे? मैं नहीं बताऊँ, अइसने गिराबे, पाबे ओ दाई, गिराबे। ए हर मोला गिराए हे, धुन मैं तोला गिराए हँव रे? ते गिराए। एक थपरा लगाहूँ देखबे। चुप बेटा, चुप। नी गारी दे बेटा, चुप, चुप। चल। चल, तोर माँ बुलात हे। तोर माँ बुलात हे। ए, हाँ। ए वो! आई काय वो? कहाँ, कहाँ जाथस कथों? ये दरवाजा खुल्ला परे हे, अब कहाँ घूमत हस रे? ए, बारी डहर रहे वो। बने करत हस। काय? दरवाजा खुल्ला हे, ते मनमाने घूमत रह, ये तो टुरा ल संभाल। कइसे करत हे? डौकी तो पांय तोला, अउ बेटा पांय एला, दुनों के ठीक ठिकाना नहीं हे। ले, कइसे करत हस रे? हैं? कइसे करत हस? काय दाई? वो दे तोर बाबूजी ह मोला कवात हे ता। काय कहत हे? काय कहत हे? नहीं देखत हे, काय कहत हे ते? काय कहत हे? कहाँ गे रहे हस? तरिया। काय करे? गरी खेलत रहे। गरी खेलत रही? दे दे मछरी ल तोर दई भूंज भूंज के खाही। तोला कहीं लागथे हमन मछरी खाबो? त वो गरी खेले बर काबर भेजे हस? ते काबर गरी खेले जा रहे? मैं गे रहे। हमन महाराज जाति दई, हमन नी खान मछरी वछरी। तो हमन जानत हन। जोजुआ ये, जोजुआ ये, जोजुआ ये, हाँ, तोर बेटा। जोजुआ का दे। हाँ, जोजुआ एती नहीं आती बे। जोजुआ, दाई, वो जोजुआ का दे। हाँ, तू मेरा बेटा नहीं कहा रे। दे जोजुआ का दे। तेहू तो रे लइका मन कस कहत रहा था। मात्र रे, चुपचाप रह। चुपचाप रह। दादा, ये नहीं कहा उसने। नहीं कहे? हाँ, नहीं कहा। इसने ला जनम करे हस, कहीं एक कन कहि देबे, तहाँ रोना गाना चालू। अइसने बेटा ला तो मर जाना चाहिए। देखे, ये दादा हे। अरे तोर सही चुल्लू भर पानी में मर जा, डूब के मर जा। नी मरे ला, फांसी खा के मरबो। का खा के मरबे? फांसी खा के। जा खाबे, जा फांसी हो के मरबे, जा। जा के मर जा, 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 हाँ, जा, नी मरबो। जा फांसी हो के मरबे, जा। जा, भाग जा। नी मरबो का? नी मरबो। ए, कइसे कहा था रे? हमन ला मरन दे दाई, मरन दे दाई। जा मरन दे। ए! मरन दे, मरन दे। मरन नी मरबो का? नी मरबे का? एक ठन बेटा हे, मर जाही, त दूसरा एक ठन अउ जनमाबे, बने सही ले। तोला कहीं लागथे वो, एक झन मुड़हाड़ी के सीधा हे दाई। मरन दे, मर जाही, रहन दे, दूसरा जनमाबे नहीं, चल। कइसे उसने आनी बानी गोठियाथस वो? अरे, कइसे करा था? ए, ए, रत, रत, घुत रे। काय? इसने फांसी होके मरत हे यार। ए! ओ, अभी काबर बचाए बर आथस? हैं? मरन दे ना। हैं? अब मोला धमकी दे रे। इसने फांसी होथे रे। ए! हैं? इसने फांसी होथे गोड़ में बांध के। हाँ, कैसे होथे? ढेंचू में बांध के मार। हमन जाने रहेन, ढेंचू बांध दो, हमन जाने रहेन, का? हमन जाने रहेन। कैसे इसने फांसी होथे? देख ना दादा, मरबे कहाथे, हमन जाने रहेन। काला बता रे, बदले के होतिस तो एक डौकी ला, बेटा ला लेके लेसुन नहीं होता वो, सारी चिल्लात था, चुपचाप रह नहीं सकस। इकरे बर तेहा शादी करके लानबे, त बहुरिया ला चलाही, कहीं कह देथा तो ते मोर बर भिड़थे। ए, ये, ये। अब कैसे? कैसे? ए दाई, दादा मारत हे। दा। इला धर। कैसे करूं? मार ना। तो शरम नहीं लागे? उसने मारू तोर बाप ला मैं। देखा तोला काबर मारत हे? वो मारिस तो मारिस, मैं काबर मारू? मैं हा एक कन मार दे तो तोला मारे बर कहाथे, देखत हस? नहीं मारो तोर दादा ला। नहीं मारत। नहीं मारो। तो तोला काबर मारत हे? वो मार दिस तो मार दिस, का होगे? मैं मारो का? का बा? ए! ते मोला मारबे रे, इकरे बर पोसत हंव तोला। जोजवा कहीं के। देखे जोजवा कहाथे। हाँ, वो चुपचाप रह, शांति से गोठिया दे। ए दे बेटा, तेहा ना अब बड़े जवान होगे रे। लइका मन कस बुद्धि झन करत रह बेटी, हाँ। का लइका बुद्धि करे हन? ई तो लइका मन कस कहा, जोजवा मन कस। कहाँ करे हो? मैं तो खड़े हूँ। खड़े हो कहाथे। ये दे। ये दे बेटा, तोर बचपन के बर बिहाव कर डारे हन रे। मोर बिहाव हो गे? हाँ। सिरतो दाई? का थारी में किंजारे हन बेटा। ए! तोला दुनिया में लड़की नहीं मिली, थारी संग बिहाव करबे? अरे, तोला थारी में ना बैठार के अइसे किंजारे हन बेटा। थारी में बैठार के तुमन किंजरे हो? का? हाँ, तो घर में किसे नहीं है? आई, तोला ना गौना बरात जाही कहिके ना, तोला बतात हूँ, जाबे नहीं, बहुरिया लेहे गा। हाँ? वो तो झझुआ कहाथे। तोर जहुरिया मन ला देख, दू झन तीन झन लइका ला धर धर के घूमत हे। मोर छाती कैसे लागत होही रे बइरी? अहो रे, हमन ना नाती नतरा के शौक लागथे बेटा। हाँ, तो नहीं खेला तो? या, कोन ला खेलाबो? हाँ, कोनो के ले आन तो। चुप! अभी ना आए दे तो शादी कर डारे हन, हाँ? तो उकरे बर ना तोला पूछत हंव, गौना बरात जाबे नहीं कहिके। मोर शादी हो गे? शादी हो गे बेटा तो। सिरतो दाई? तब। रातो। काय? ओ, उहाँ रही त मोला काय कही? मैं तोर बाबूजी ला काय कथों? बाबूजी ला का कथस? हाँ। तो का? कैसे आनी बानी गोठियाथस रे, उसने नहीं गोठिया। तो काय कही? काय कही नहीं, अपन के हाँ। ओह काय कथे? हाँ। मैं काय कथों तोर बाबूजी ला? मैं जानत हूँ। नहीं जानबे? जानबे नहीं? ए दाई, रातो। काय? हाँ, वो रही तहाँ ओला मैं लगड़िहूँ। अरे, वो तोला लगड़ही, तेहा कैसे लगड़बे ओला? मोला लगड़ही? हाँ। तहाँ पट के सुत जहाँ नहीं दाई। हाँ हो, सुत जाबे। सुत जहाँ तहाँ, उठो डौका, उठो डौका कही। चुप! तेहा पट के सुत जा, काम चालू करो, चालू करके देते कि नहीं? हेलो, ते पट के सुत जाबे, त मैं डोकरा हर मोर बहुरिया ले पोसहूं कर लई हो के। पगला कहीं के। इकरे बर शादी करके लानबो कहाथस? हाँ, नी लाना, रहा दे, नी लाना, रहा दे, नी लाना कहाथे, दाई नी लाना कहाथे। आनबो बेटा, आनबो रे। वो तो कहाथे नी लाना, रहा दे। दादा, हाँ, नी जाने, गेजुआ हे, नी जाने, चुपचाप रहे उहाँ। गेजुआ हे, ए, गेजुआ हे रे। ए! मोला गेजुआ कथे। ते जाबे नहीं? जाबे ना? रात तोर बाबूजी ला पूछ के आत हूँ। हाँ वो, कैसे? जब कहाथे वो लइका, हाँ। वो जाही तो जान दे ना, मैं ह जाके वहाँ वो इज्जत ला बर्बाद नहीं करों। तोर का इज्जत जाही वो? अउ जाही बराती ला, अउ ओकर ससुरार में इसने तमाशा करही, त वो समधियान ह मोला सहरही का? आ वो मैं समझा देथों, वहाँ चुपचाप रहिबे कही। ओला कहि दे, कहीं भी हरकत करही ना, उस जगह ला मरत ले मारहूँ। रह। क्या जाबे संग में? ए दे बेटा, हैं? वहाँ जाबे ना, तो चुपचाप रहबे रे। हैं? चुपचाप रहबे। ए, चुपचाप रहो तो मोला कोंदा ही नहीं कहे। तोर बाबूजी ह ना, गोठियाबा कही ना, तबे गोठियाबे। वो गोठिया बर गई था, गोठिया। आई गोठियाबा कही ना तोला। हाँ। चल गोठिया कही ना, त गोठियाबे अउ चुपचाप रहबे, अइसने हरकत झन करबे। हाँ, तो मैं का हरकत करत हूँ वो? ओती ओती जात हा, ओती ओती बुलत हा। तो नहीं बुलबे तो खड़े रहबे। आई, तो खड़े रहबे बेटा, वहाँ जाके। खड़े रहो तो भुसड़ी जाबत नहीं। कैसे आनी बानी गोठिया? उसने नहीं, चुपचाप रहबे, हाई। अउ तोर बाबूजी ला कहि देथों, खाना देथों, दोनों कोई संग में जाहू। अब पैसा देना। पैसा? कैसे करबे? बाबूजी के ठुल्लू खाबो। ए, बारी लइका बाबा जी के ठुल्लू खाबे। हाँ, के खाला दुकान में खा खा कान में? ए, ते लुका लुका के जाथस खाए बर ना रे। दाई पैसा देथे। दे दे वो 2-4 रुपया दे दे, चल। ले, तोर बाबूजी ला दे देथंव पैसा, अउ जो भी खाना पीना रही ना, तो खा लेबे। वो दे नहीं दाई मोला। चुप रे। देथा? खात खात बदनाम करत हस तो। अब देबे ता? दुहूं, चल बेटा, चल। दिही, दिही, चिंता मत कर। ले वो, ले जल्दी जाओ। ले ठीक हे। हाँ। ए बेटा, ओए। बढ़िया चुपचाप से रबे। हाँ। अब बढ़िया मोर साथ में जाबे, बढ़िया आबे बेटा। ते एक बात कर ना। का बात हे? ते चल ना। अउ ते हा? मैं पंड़की फंदा दे हूँ, फंस जाही। मर मर जाही का? ते हा पंड़की फंदाए जाबे, मैं जाके वहाँ कइसे करहूँ? ते दूल्हा डौका नहीं जाबे, मैं जाहूँ रे। दुनों जाबो। दुनों जाबो बेटा। चल। ते एक झन लाना नहीं सकस। चुप रे। चल बेटा, चल, दुनों झन जाबो। ए आए हम बाराती। जय हो। आए हम बाराती। जाएंगे तुझे भी अपना साथ लेंगे। जाएंगे तुझे भी अपना साथ लेंगे। आए हो दुल्हन लेने। आए हो दुल्हन लेने, दुल्हन को लेके जाओ। मानो मेरा कहना और मुझसे ना शर्माओ, मुझसे ना घबराओ। आए हम बाराती, आए हम बाराती, बारात लेके जाएंगे तुझे भी अपना साथ लेके, जाएंगे तुझे भी अपना साथ लेके। ओ सरकार। सरकार, नमस्ते। मेरा काम भाग्य नहीं। नमस्ते सरकार। नमस्कार। मेरा काम भाग्य नहीं। आपका काम 100% हो गया सरकार। शाबाश! तुम मेरा बहुत सच्चा हो। तू मेरा बचपन का दोस्त है, मैं जानता था कि तू मेरा काम करेगा। अच्छा ये बता, वो लड़की का नाम क्या है? उस लड़की का नाम सरकार? हाँ। उस लड़की का नाम सती अनसुईया। क्या खूब नाम है, अनसुईया। अच्छा ये बता, वो रहती कहाँ है? वो लड़की, वो तो हमारे पड़ोस वाले गांव में रहती है सरकार। पड़ोस वाले गांव? बोले तो रामपुर की रहने वाली है। रामगढ़? जी सरकार। अबे साला, तू तो हर रोज रामगढ़ जाता था ना? तो तेरे नजरों से वो लड़की इतने दिन तक छुपी कहाँ थी? सुरता आ गया सरकार, मैं डेली जाना आना करता था मंद पीने के लिए सर। चुप! तो चल राजा, हम उसे रामगढ़ से ही उठा के लाएंगे। अगर रामगढ़ वाले कोई नजर उठा कर देखा तो साले का आंख नोच लूंगा मैं, काट डालूंगा, बर्बाद कर दूंगा, आग लगा दूंगा रामगढ़ को मैं। राजा, सरकार। शुभ काम में देर नहीं होना चाहिए। चल, हम लोग रामगढ़ जाएंगे और उस साली को वहां से उठा कर लाएंगे। चल, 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 चल। सरकार। क्या हुआ? काबर किली बिली होत हे सरकार? अरे, तेरे सामने ही वो लड़की मेरे मुंह पर थूकी है। वो लड़की को आने में कोई मतलब नहीं है सरकार। क्यों? बेकार है सब, कोई खत्म हो गया सब। उसको भूल जाओ सरकार। क्या बोला रे? मैं उसे भूल जाऊं? ऐसे हो नहीं सकता। ये साला कोई हाथ का बोले, का करना है का? अबे! सरकार। तू मेरे को रोका क्या? रोका क्यों तू? सरकार, आज उस लड़की के ना शादी होने वाली। वो लड़की की शादी नहीं होगी, हरगिज नहीं होगी। अगर वो लड़की मेरी नहीं हुई तो समझ जा किसी की नहीं होगी। मार डालूंगा साले को मैं, मार डालूंगा, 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 डालूंगा। आज तो बराती आने वाला ही है सरकार। बारात आएगी? आएगी आज। अबे, ऐसा कौन है वो साला जो नागराज के हाथों से मरना चाहता है? बस एक काम करेंगे। क्या काम सर? उस दूल्हा को ही काट देंगे, ना बजेगा बांसुरी और ना रहेगा बांस। ये ए सारा ह घटोरा बुता करत हे, कवा जाए के लेगे, कतक समझावे लगा, दिमाग खराब हो गे। भाई, इधर आ। सरकार, एक काम है सरकार। बोल। जिस लड़की के साथ में अभी लड़की शादी कर रही है ना, हाँ। वो लड़का मेरा बचपन का दोस्त है सरकार। क्या बोला रे? एक संग में पढ़े हैं सरकार। वो तेरा दोस्त है? हाँ। इधर। लड़का। और इधर, और नजदीक। राजा, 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 तब तो हमारा काम और भी आसान हो गया। तू अब बारात जाएगा। बारात जाऊंगा? हाँ, तेरे दोस्त के बारात जाएगा तू। तो क्या करना है सरकार? और बाराती में शामिल होके ना, वो तेरे दोस्त को इतना भड़का देना, इतना भड़का देना वो लड़की के विषय में, ताकि वो उस लड़की को नजर उठाकर ना देखे। बस, हमारा काम तमाम हो गया। अगर तेरे दोस्त उस लड़की को आहो। अगर देखना भी पसंद नहीं किया, तो उसके साथ तो रहेगा नहीं, बस लड़की अकेले रहेगी। और मैं उसे वहां से ही उठा के लाऊंगा। बस, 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 तू मेरा उतना ही काम कर दे। अब बचपन के दोस्त हर हे, अब कैसे भला ओकर जिंदगी ला खराब करों? एकर बात ला नहीं मानत हों, ते मोर जान ला ले जाही बबा। तेकर ले चल जात हों, जैसे कहते उसने मोला करना पड़ही। सरकार, राघव। मैं उस लड़का को इतना भड़काऊंगा, इतना भड़काऊंगा सरकार, तो लड़की की तरफ नजर उठा के क्या, शाबाश। चेहरा को भी नहीं देख पाएगा सरकार। शाबाश राजा, शाबाश। तू मेरा बचपन का दोस्त है ना? बिल्कुल सरकार। बस ये काम कर दे, उसके बाद उस लड़की को मैं वहां से उठा के लाऊंगा। आइए, आइए।